सबक नंबर 17 मद्दात। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जाअ, जीअ, वल्लाई, सीअत, उलाइका, हदाइक़, क़ुरूइन, औलिया, बिमा उन्ज़िला, क़ालू आमन्ना, या अर्दु हाउलाई, या बनी इसराईल, ضالًا دابة الآن الذكرين جان مدهامتان أتحاجوني كافة الحاقة والصافات حاجوك وحاجه تحادون يحادون أن يتماسا ولا الضالين आगे वक्फ वला الضالين या उलिल अलबाबी आगे वक्फ या उलिल अलबाब यतसाअलून आगे वक्फ यतसाअलून रब्बिल आलमीन आगे वक्फ रब्बिल आलमीन खौफिन आगे वक्फ खौफ कुरैशिन आगे वक्फ कुरैश